ये जीना रह गया मेरा, कोई फायदा कोनी। अरे या क्या करण लाग रही है? आगे क्यूकर जाण लाग रही? के करे यो? हैं? पागल है के तू? और है कौन तू जो इतना बड़ा कदम ठा लिया तने? मैं वा निर्भाग छोरी हूँ जिसका आदमी होण तै पहले ही मंडप में छोड़ के भाग गया, तो मेरे जीण का कारण ही के बच गया? अरे तो मरना कोई समाधान थोड़ी ना है, तू तो उस भगवान की देड़ी जिंदगी के लिए खिलवाड़ करण लाग रही है। तो करूँ के मैं, न्यू बता दे। एक लड़की की सबसे बड़ी बेइज्जती होवे है या कि उसका होण आला पति मंडप में छोड़ के भाज जा। तो एक इंसान के खराब लिकड़ने पर जरूरी थोड़ी ना है पूरी दुनिया खराब है। जिंदगी बहुत बड़ी है या, तो बहुत अनमोल है। मन्ने जीणी ए कोन्या, किसके सहारे जीऊंगी? भाई भाभी है, उन्हें कोई फर्क ना पड़ता। तो कुछ बैठ के समाधान लिकड़या करे, यो कोनी के तू किते भी मरण लिकड़ जाएगी। मेरा इस दुनिया में कोई कोना, और मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू मन्ने ना रोके। तो तेरे गेला होया के है, नू तो बता, प्रॉपर तरीका तै बात के होगी जो वो तन्ने छोड़ के भाज गया? तो गलती तेरी ना है, गलती उसके माँ बाप की है, जो उस पर दाब दे के, प्रेशराइज करके तेरे तै ब्याह करवावे थे। पर यो मरना कोई समाधान ना है तेरा। तो करूँ के? किसके सहारे जीऊँ? माँ बाप होवां तो भी जीण के बारे में सोचूं। पर अरे तो यार, दुनिया बहुत बड़ी है और तू, मैं रह्या, मेरे सहारे जी। के मतलब? मतलब यो है, तेरा हाथ मैं थामूंगा। पागल हो रह्या के? तू जाणे के है मेरे बारे में? देख, मन्ने कुछ कोन जाणना। जितना मन्ने जाणना था, मन्ने उतना जाण लिया। और तेरे इब भी यकीन ना है ना, तो चाल, आड़ै मंदिर है, मैं तेरे तै इबे ब्याह करूंगा। आ जा। माँ, बाबू। आई बेटा। भाई। अरे? ये बाबू और माँ। क्या का बाबू? अरे के है यो? बाबू, यो के है? अरे तमाशा तन्ने कर दिया, म्हारी नाक कटवा दी पूरे गाम राम में। के गलत कर दिया भाई मन्ने? ब्याह तो करया है, तन्ने भी तो कर राख्या है। के का है? इसका हो रहा है? पूरी पंचायत में हुआ था इसका ब्याह, और 200 आदमी बरात में गए थे। अरे बाबू, फिर बेबे का के है? हमने कह राखी थी, देवर है, धोखा ना देवै उसने भी। ना भाभी, मैंने इसतै भी जबान दे रखी है। अरे तो तेरी जुबान जुबान है, बाबू की जुबान कुछ नहीं है। अगले ने के जवाब देवांगे? बाबू ने कह राखी है कि तेरी छोरी का ब्याह मेरे छोटे छोरे गेली करूंगा। अरे एक बात और बता, गांव में पंचायती आदमी हूँ मैं, और सारे गांव के फैसले मैं करूँ हूँ, और मेरे घर के कौन करेगा फैसले? तो बाबू, इसा तो कुछ कोन करया मैंने, ब्याह तो करके ल्याया हूँ। ना के करया है, नाक की बूटी ठा ल्याया। न्यू बेरा ना बेबे ठाडी गाड़ी भर के ल्यावै रे। हाँ, न्यू बेरा ना कित की है, के गोत है, के जात है। स्याणी, इन्हें कह दे, चला जा आड़े तै, नहीं किमे अनर्थ हो जाएगा। भाई, जड़ै तै ल्याया है ना, उड़ै छोड़ आ। छोड़ के कोनी आऊँ भाई। के कहो है? म्हारे स्यामी बोला इस खातर तू? तो आड़ै कोई जगह कोनी तेरी। जड़ै तै आया ना, उड़ै चल जा, इन्हें पैरे उठा। अरे तू जम हक है मेरा माँ। इस घर में मैं काम करके कमाया भी है, सारा कुछ करया मैंने। हक जब तक था, जब म्हारी मान्या करता, इब कोनी, म्हारे तै ऊपर हो गया। बस बाबू। तेरे बाप की नाक कटवा दी सत्यानाशी, डूब के मर जा। वो ना पाओ तो। स्याणी। और तू छप्पन छुरी सी। इसने ना कहो माँ। इसे शर्म और तो सारे काम हो जा रे माँ। सारे काम में तुमने मेरा बेटा पाया के? माँ, इसने कुछ ना कहवे, इसकी कोई गलती ना है, ब्याह मन्ने करया इसतै, इसने कोई धक्का नहीं करया मेरे गेला। तो तन्ने करया जब तन्ने रोण लाग रे सां, तन्ने एक बार म्हारे तै पूछ तो लिया होंदा, तेरा बाबू मर गया था के? बराबर का भाई था तेरा, किसे ने तो बूझदा सत्यानाशी। यानी जब यो पैदा होया, सब तै घणी खुशी मेरे हुई थी, पर मन्ने कोन बेरा था इसा यो नालायक लिकड़ेगा। और तू मन्ने दिखे ना मेरे सच्ची कसम जान तै मार दूं मैं। अरे किमे तो शर्मा ले रे। अरे देख बाबू के आंख्यां में आंसू आ रहे तेरे कारण तै। न्यू चाह करे औलाद कि मेरे माँ बाप खुश रहवें, हांसदे रहवें, तन्ने रुआ दिए हैं आज। भाई, हालात कुछ ऐसे थे। हालात, हालात, हालात। एक बात पकड़ रहा है, तन्ने कोनी सोची के तेरा बाप जीते जी मर जाएगा। मान जाओ, कोई बात नहीं। गाम में के मुंह दिखाऊंगा? देख पीछे मुड़ के, देख पूरी गाम देखण लग रही है। तो मैं बाबू जितनी देर का कहण तो लाग रहा, एक बार भीतर तो चल, मेरी बात तो सुन लो। मान जा माँ, सही कहवे है, इन गेल इसी होनी चाहिए। मर ले भीतर। स्याणी, बात सुन ले, यो भीतर बड़ेगा तो मैं जाऊंगा अड़े तै। रुक जा बाबू, रहो नीच, किमे तो शरमा ले। तेरे कारण देख बाबू रोण लाग रहा है। औलाद न्यू चाह करे मेरे माँ बाप खुश रहवें, हंसते खेलते रहवें, लेकिन रुआ दिए हैं आज। बेटा, इसके भावां तो माँ मरो चाहे बाप मरो, इसने तो एक त्रिमूर्ति दिखण लाग रही सै बे। इसने किमे जरूरत कोनी किसे की भी। देख नीची नाड़ करके खड़्या है, न्यू कोनी के इन्हें ले जाओ और किते। भाई, जो बात थी मैंने बता दी, जो हालात थे उन हालातां में मेरा ब्याह कर लिया मैंने। बाकी मैं जो भी बात है भीतर बैठ के क्लियर कर दूंगा। अड़ै गाल तमाशा देखा। अरे तमाशा देखेगी, आज नहीं तड़के बेरा पाटेगा, ये लुगाई सैं, जाके इस पूरे गाम में चुगली कर देंगी। फिर अरे। तो भाई सरेआम ले आया मैं तो ब्याह करके, नू तो कोनी चोरी चुपे ले आया हूँ। मेरी बात सुन ले, बेशक भीतर ले जा इसने, पर इसका हाथ का हम किमे नहीं खावांगे कोई म्हारे परिवार में तो। ठीक सै? किस जात की है या किस बिरादरी की है? अरे एक बार फिर शरमा ले भाई, सोच ले एक बार फिर, के करण लाग रहा तू? मैं छोड़ नहीं सकता भाई इसने। अरे क्यों म्हारी माटी पलीत करा है भाई तू? ये भी मेरे बेबे बाट देख कर सोच ले। बस बाबू, रो ना। बाबू, होश में आ बाबू। तो बाबू, इसमें तेरा के खोट सै? गलत काम इसने अर भाग नै करया है। चल बाबू, खड़ा हो, खड़ा, भीतर चल बाबू। कोर्ट में ब्याह से हो जा है, माँ बाप भी बन जाओ है। के बात है, इतनी टेंशन में क्यों हो रहे हो? अरे टेंशन में भी नहीं हूँ, तन्ने बेरा है, 15 लाख रुपये कर्जा ठा राख्या मन्ने। वो जिब तांगा जुड़्या था, अरे कम तै कम पहले ही चल जांदी, उसने जाणा था तो पैंडा तो छूटे रे। मैं नाटू थी, इतना कर्जा ना ठावे। अरे मन्ने के बेरा, मैं तो माँ बाप का देखूं था, उनका सपना था, वह तो बचपन में जा लिए थे, लेकिन मन्ने के बेरा निर्भाग नुए सारी उम्र छाती फूकेगी। होनी थी, हो ली, वा तो चली गई, वा तो सुख में है, खर्चवान तो आपां हो गए इब। वो ए दुख सै मन्ने, मन्ने उसा दुख कोनी अक मेरी बेबे भाज गई, किसे के गेल लेके भाज गई, इसी तो चाहे 15 भाज जाओ, लेकिन रोला यो है, गूठा टेक के ले रहा हूँ, ऊपर तारूंगा। टेंशन मतना खा बस, दिन रात। बाकी एक तरफ तो खुशी भी है, कट्या पाप, नहीं तो कति नू नौकर बना राख्या था मैं तो, कति नू देखूं था, गई, ये कॉलेज में गई सै, नू गई सै, इज्जत बेइज्जती का डर था मन्ने, और कोई बात कोनी थी। तन्ने तो इज्जत बेइज्जती का डर था, उसने तो कोनी सोची एक बार भी बेइज्जती हो पाछे, इतना कर्जा ठा रखा तेरे भाई भाभी ने। अक्कल लग गई, आज मेरी बात सुन ले तू, अक्कल लग गई, रो दिए। उसके के अक्कल लग गई थी? अक्कल तो अपने लग गई, कर्जवान बना दी उसने। तो बना दिए तो बना दिए, के करूं? जांदी जांदी म्हारी और नाक कटवा दी। नाक कटवा दी? उसके लक्षण माड़े थे, आज के लक्षण माड़े कोनी उसके। पैदा हुई ना, पैदा होंदी होंदी मेरे माँ बाप ने भी खा गई थी वा। मैं तो तमने कहूँ थी, इसने घर तै काढ दो, जब तो तमने मेरी सुनी कोनी, तमने सर पे बिठाई राखी। किसे की मान भी लिया करो कदे। तू सही कह स्याणी, मेरी अकल पर पत्थर पड़ गए थे। अगर मैं उस टाइम पर तेरी बात मान लेंदा ना, ये दिन यो दिन तो आ गया, ये के करांगे? करना के है, अपने कर्म है, भुगतांगे। बाकी कट्या पाप, मैं तो बस नू राजी सूं। मैं तो भुगतने लाग रही जब तै इस घर में आई थी। ठीक सै। तन्ने भी भुगतूती और तेरे बेबे ने भी भुगतने लाग रही। अरे स्याणी, तू भी या बात कहे, वो और क्या करे ना, वो गरीब आदमी का और मजबूर आदमी का तो बोझा बोझा दुश्मन हो जा है। तू भी या बात करे, तू तो मेरे ब्याही आ रही है, या बात तो ना कहो। ब्याही आ रही हूँ, तन्ने कौन सी मेरी सुन ली? तो कौन सुन ली? तो कोनी तू मेरी। अरे मैं मानू सूं, मेरे पे गलती होगी, उसकी सजा भुगतन लाग रहा रे। आगे सुन लेगा वा भी अच्छी है बात सै, इब ताईं ना सुनी तो। देख मेरी बात सुन, उसने तो किमे करना था वो कर लिया। इब अपने बीच में तनाव पैदा नहीं होना। इसतै अच्छी एक तो चाय की घूंट प्या दे और थोड़ा आराम कर ले, ठीक सै? जा। ले आऊं चाय बना। भाई गलती इसकी भी कोनी, इसने दिन रात समझाया था मैं, लेकिन नहीं कोनी मानी। माँ, जमा नाश हो रहा है इस घर का तो। ओ था के बन्नो लिया आया यो, तम बेबे ने देण की कहो थे, देख दे इस खातर कोई रिश्ता ही। इब माँ, वो तो मन्ने भी बेरा नाक कटगी अर उसने जमा ए नाश करवा राख्या म्हारा। इब करूँ के? चालती तो कोनी मेरी। माँ, इब के बताऊँ मैं तो। एक बार के करण लाग रही है तू? इब पहले क्यों बता दी उड़े? और कद बताऊं? बालक होया पाछे बताऊंगी और। स्याणी, तू थोड़ी समाई राख, उस ताईं समझावांगे, बुझावांगे, अर उसके दिमाग में आए जा छोड़ आवे इसने। आ रही दिमाग में, उनका दिमाग में ना हो, मेरा खोपरा फूटण नै हो रहा है टेंशन में। मेरी बेबे की इज्जत गई सै, उस दिन के तो थम कहो थे, बाबू भी, तू भी, तेरी ए बेबे आओगी। तो स्याणी, इज्जत तो म्हारी भी गई, थारी थारी ना है। इज्जत तो म्हारी गई बेटी आला की, इज्जत थारी की इज्जत की, थारी तो बहू आके बैठ गई। ओहो, ये बताता गा है। जब इसने किमें कह देंगे, तो कह रहा हूँ कि 19-21 कर गया, मर मराएगा, फिर क्या करांगे? मरना हो ते काम करे ही कोनी रे। मर लिया, मरवत मेरी भाण की, रोण लाग रही है, आँखां में गुट्ठे दे दे के नहीं। स्याणी सही कहो है, जिस माणस ने अपने माँ बाप की नहीं सोची, आपका भाई की नहीं सोची, आपका कुणबा की नहीं सोची, वो दूसरे के समझेगा और के सोचेगा और के रिश्ते की अहमियत समझेगा? फिर या बात तो मैं थमने समझाऊं हूँ, समझ में तो ना आंदी, फिर थाम भी उसे की हिमायत लियो। हिमायत को लेंदा स्याणी, मेरा भी खून खोल खोल उठण लाग रहा है। फिर करां के, इलाज कोनी। इलाज क्यां कोनी? म्हारे बाहर बगा के आपे अक्कल लाग जाएगी। उसके ऊपर प्यार का भूत सवार हो रहा है, अक्कल ना हो उसमें। सही कहा करें, बादाम खाई अक्कल कोनी आवे, ठोकर खाई आया करे। और वो ठोकर लग गई एक दिन उसको पक्की। अक्कल तो लगाणी आवे ना, तो मेरे तले है, सारे काम उसे करवाऊंगी, नौकरानी ढाल रखूंगी, उसने आप अक्कल लाग जाएगी, आप भाज जाएगी छोड़ के ने। हाँ, सही कहो है, यो तेरा तरीका एक नंबर का है। कह तो वा, और इस घर में रहोगी तो नौकरानी बन के रहोगी, और नहीं काम तो परेशान होगी ना, अपने आप घर छोड़ के भाज जाओगी। बस। बढ़िया हो जाओगा। और फिर यो अपना तो उलाना कौन देगा किमें भी। यह बात तो, और माँ ने भी यह बात समझानी पड़ेगी। इसका दांव ठोकरा में रखेंगे नहीं इसने, सारे काम समझ में आ जाएंगे इसके। तो माँ तो खुद नाराज हो रही है, माँ तो न्यू चाहो है, क्यूकर इस बला तै पंडा छुटे। ये बात तो मैं कहूँ हूँ, पंडा छुटा पाछे फिर मेरी बेबे ने ले आऊंगी। अरे, यही भी के है यार, नंगड़ है। जिस टाइम पे मैं आई थी, रुक्का पाटा था गांव में। सही कह स्याणी। तेरी कितनी इज्जत बनी थी, अरे सारी खो दी इसने। तो के करां, खो दी तो खो दी, कोई ना, चिंता ना कर, न्यू कहा करें, सारे काम सहज से सही हो जाया करें, सब्र का फल मीठा होया करे, थोड़ा सब्र धर लेवा हाँ भी। सब्र तो धरना ही पड़ेगा, और चारा भी के है। और बाकी एक बात और कहूंगी, मेरे तै स्याणे थम हो, 10-15 दिन के भीतर इसने घर तै भगवा दिए ना, फिर सोच लिए मैं नहीं रहूंगी तेरे। ओ तू पागल हो गई स्याणी, उनका चक्कर में अपना घर क्यों उजाड़ां आप ही? उनका चक्कर के चक्कर होता, इज्जत तो मेरी भी गई है। ठीक है स्याणी। म्हारी इज्जत कौन के, मेरा माँ बाप की पगड़ी सर पर, लोग के कहूंगे, तेरी बेटी में के कमी थी, वो दूसरी ले आया। सही कह स्याणी, चिंता ना कर, बस 15 दिन की मोहलत दे दे, 15 दिन में देख, और मैं एकला नहीं, अभी पूरा परिवार मिलके है ना, करांगे वो काम। सही कह है, और माँ ने भी कह दियो एक बार। कह दिए माँ ने तो, ठीक सै, देख तो के और नए गुल खिलाऊं हाँ कि मैं। देख ले, मैं तो खोपड़ा पाटा, आराम कर लूँ थोड़ी देर। हे परमात्मा। स्याणा, आड़े बैठा है, सारा तो टोया ही मैं। के हो रहा थारे? नू तो बता दियो। हैं? सुनो कोनी? स्याणी, मैं नू कहूँ सूं इस मालिक ने, मन्ने ठा ले, ठा ले मेरे मालिक। देख। मैं जीना कोन चाहता। नू के होया बता, नू करया तै? हैं? कर दी इसने, अक्कल मारी गई छोरे की। इसा था तो कोनी मेरा बेटा। हैं? स्याणी, मेरे इस जन्म में मैनू याद कोनी आंदी हमने किसी का जी भी दुखाया हो, लेकिन देख मालिक ने म्हारे के लिखे करी। स्याणा, के करी कोनी, या टींगरी ने किमें न किमें करया सै। मन्ने तो या कोई जादूगरनी लागे सै। मेरा छोरा काबू में आण आला कोन था नू। अरे, सवेरे जाया करता ड्यूटी पे, बाबू मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ, सांझ नै आंदा, बाबू मैं आ गया। इस पे मन्ने पूरा भरोसा था, मन्ने कहंदा यो रविंद्र है ना, यो निकम्मा है, लेकिन सोनू पर तो मन्ने पूरा भरोसा था, लेकिन इसने मेरा विश्वास तोड़ दिया। तो इब के हो नू बता, वो रमलू आया था, न्यू कहता मेरे काका ने भेज दी पंचायत सै। ये क्या है पंचायत में? हाँ। जानी, तू पंचायत की बात करे है, मेरा तो इस घर तै लिकड़ने जी कोनी करता। कुकर जाऊं बाहर मैं? अरे दो आने का आदमी कोनी हो, वो बात मार देगा। यो जाण लाग रहा, इसका छोरा था वो, इसका छोरा भजा के ल्याया था। कोई किमी कहेगा, कोई किमी कहेगा, मैं किसने जवाब देंदा फिरूंगा, नू बता एक बार। तो नू कितने दिन लुके बैठे रवांगे? जो काम होगा वो तो करना पड़ेगा। स्याणी, मेरी बात सुन ले, मैं या सारी जमीन रविंद्र का नाम करवाऊंगा अर सोनू ने बेदखल करूंगा। स्याणा, गलती होगी, आपां माँ बाप सां, नू बात नहीं कर सकते। के कहे? गलती? गलती कोनी, उसने पाप करया है और इस पाप ने मैं कद्दे कोनी भूल सकूं। बेदखल करूंगा तो करूंगा। अब मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, तू जा, मन्ने एकला छोड़ दे। क्यूकर छोड़ दूं? सारा कुणबा भूखा मरे, रोटी खावेंगे बालक। चल, तले मूंधा मुंधाण पड़े, रोटी बणी पड़ी। तू खा। कोई भी कोनी खांदा तेरे बिना। तू खा ले। मैं कोनी खाऊं। रविंद्र ने खुआ दे। ना, चलो। के होणी लागी म्हारी बेरा ना। तो के करे है? रोटी बनाऊं हूँ। नीचे देखिए। के हो गया? जूते कित हैं? ड्यूटी पे लेट होने लाग रहा हूँ। आपने के पाए कोनी जूते, ओड़े ही रख रखे हैं मन्ने। और टिफिन तैयार कर दिया? हाँ, मैं नू कहूँ थी। के करूँ मैं? माँ बाबू अर ना थारी भाभी, ना तो मेरे गेल राजी बोलते। अगर मैं कुछ बना लूँ हूँ तो उसका हाथ लगाते। बताओ, के करना चाहिए मन्ने? अरे कुछ कोनी, ये थोड़े नाराज हैं, तू बस अपनी तरफ तै कोशिश कर, एक दिन सब ठीक हो जाएगा। कद हो जाएगा? तुमने बेरा है, जब ये छो में बोले ने, तो वे घाव हरे हो जाए मेरे। अर मैं नू कहूँ, आप बुरा ना मानियो कि मैं आपने गलत मानूं। अर मैं नू करूँ कि मैं इस घर ने छोड़ के चले जाऊँ, फिर ये घर वाले थारे गेल तो राजी बोलेंगे, मेरी वजह ते ये नाराज तो ना रहेंगे थारे गेल, फिर ये राजी राजी रहने लग जाएंगे थारे गेल। अरे तू किसी बात करे है, पागल है के? और सुन, यो हाथ मन्ने तेरा नुए ना पकड़या जो तन्ने बीच रास्ता छोड़ दूं। सारी जिंदगी का साथ है यो। एक बात बताओ, आपने तो हाथ पकड़ लिया, पर थारे घर के राजी कोन्या, फिर के फायदा इस रिश्ते का? तो के हो गया? एक दिन सब ठीक हो जाएगा और मैं जानू मेरे घर का ने, मेरे तै कितने दिन नाराज रह सके हैं। बेरा कोनी, वो दिन कद आओगा? मन्ने तो लागे कोनी कि वो दिन आवे भी गा। देख, तू इतनी टेंशन ना ले, एक दिन सब ठीक हो जाएगा। माँ भी मान जाएगी, बाबू भी समझेंगे, सारे समझेंगे तन्ने, ठीक है? इतनी भड़क ना पाला कर। और चाल, मन्ने जूते बता दे, ड्यूटी पे लेट होने लाग रहा हूँ मैं। मैं या रोटी सेक आऊँ, आराम। ठीक है, जल्दी आइए। इनने कौन बतावे कि मेरी गलती नहीं होगा कि नहीं। हाँ ए महारानी, तने इसका मैं लगा दिया लाइट से पहला। आँख कोनी के तेरे? इन्वर्टर में सोया। माँ, कपड़े सुखाने जरूरी है। थारा बेटा ड्यूटी पे पहर के जाओगा कल। ड्यूटी पे जावा, तेरे बाप दादा ने देखी थी कदे मशीन? बडली बहू की सै या, हाथ भी ना लगा दिए इसका। अरे ये कूड़ा क्या मंगा लिया करे यो? तो माँ, मन्ने और किमे पाया कोनी, इसमें डाल दिया, फेंक आऊंगी। पाया कोनी? और बड़ा घर में बड़गी तू, जब यो घर क्यूकर पा गया तन्ने? तेरा जी तो इसे को गेठवा मत तू, सत्यानाशन है। मेरे भाग कम हुई, गेडन तो खा गई, हमने खाना इसे कई बार है। ना माँ। ना माँ, ये कूड़ा ठा ले। ठाऊं माँ। कपड़े काढ इसमें तै उल्टे। क्या हो गया माँ? सीनू, मशीन में लाग रही सै कपड़े धोण, और लाइट जा रही बेटी इन्वर्टर में। आए, किसने कही थी मेरी मशीन का हाथ लगाण की? किस तै पूछ के लगाई है? बेबे, तेरे देवर के ड्यूटी आले कपड़े धोऊं थी और सुखाण लाग रही हूँ, धो तो लिए थे मैंने। देवर तू परो बाहर में आई थी, मेरे तै पूछ के आई थी, देवर मेरे तै पूछ के आया था? गलती होगी बेबे। गलती नहीं, गलती कोनी, गलती कोनी, गलती कोनी इस तै। मार दे, सत्यानाशन है। टंटा मिट बेशरम है। नाक कटवा के राखी म्हारी। खून पी राख्या जिस दिन तै आई उस दिन तै। गली में बोलण जोगे कोनी। लुगाइयां तो लेकर करके जाऊं सूं। लिकड़े है भाई, आए तेरी दुराणी भाज कै आई है। के जात तेरी, जात का बेरा तने। हर चीज में वो करण लाग जा। सारा कर दिया बेखल खाता। चुबक और दिखाओ ना चुबका। इंसान की कौन सी जात होवे, एक ही जात आई है। एक ही जात तेरी सै, एक ही जात तन्ने बेरा है। माँ, आज मैं दर्द हो रहा है, छोड़ दे। क्योंकि तू माने है, तेरा तोड़ूंगी ना हाथ पैर, जिद सही रहेगी तो। न्यू कोन जा, साबत मैं भी कोनी भेजूं, तोड़ मोड़ के भेजूंगी तन्ने। तेरे पे कोनी बात बने माँ, मैं तेरे पे सुनाटी। अरे भी देख ले, मशीन बंद कर रखी है। या कोन करे? या तो म्हारा गला बंद करण आई सै। देख, देख इसका अच्छे। तोड़ दे। सासू ना, इसने जिंदी कोन जाण देवां। हाँ। आए, रोटी पोवे तो 2-2 घंटे लगा। नूण है, धड़ी धड़ी नूण के है। जहर खुआ के मारा हमने। कहा था कौन सिखाते रे माँ बाप ने? इसका तो ऐसी ठोको, सत्यानाशन। कितने मार ले। काम की ना काज की, दुश्मन नाज की। नू करा छाती तो पकड़ दिया। सही कहा है। खड़ी हो। ना, ना, माँ। चली जाएगी क्या आपे? आपे चली जाएगी। बोल। मेरा छोरा नहीं आवा, नहीं तो चली जाएगी यार तै। शकल ना दिखा दिए। बोल, जाओगी के? उसने आ जान दो घर में, फिर चली जाऊंगी मैं। इतनी कोई मानना माया। हैं? वो आवे ना, इतना लिकड़ जा तै, मेरी माना तो। खत्म रहेगी। हाँ। ना तो मार के दीवार में चिण दूंगी। कि मैं कर लेता इसका। रखा तने। बेशरम है असली। और ये मंगलसूत्र और ये बाले काट के धर दिए, मैं तोड़ दूंगी। और खोस ले ना माँ। करिए। ना माँ। अरे सुना है के? क्या हो गया? अरे क्यों हो गया? उस दुश्मन का बेरा पाट गया, कड़े कड़े है वा। कित है वा? कित से? हांसी में ब्याह कर राख्या है, अर बेरा किस गेली? सरकारी नौकर गेली, सरकारी लाग रहा है वो। अरे देख, अरे म्हारी बदनामी, अरे गली में लिकड़ू सूं, तेरे ते भी लोग ताने देंदे होंगे, म्हारी तो बदनामी करवागी। अरे आप मेरे ताना की ना पूछे, कल पानी लेने गई थी, खाली टोकनी उल्टी लेके आनी पड़गी। मेरी ऐसे ऐसे ताने देवे लुगाई। अरे तू तो गली में निकलने का राह कोन छोड़या मेरा। मैं मानू तेरी बात, तू तो लुगाई सै, ओड बड़ापन ला करके लिकड़ जाएगी। मैं कड़े बड़ूं? नू बता ने, पंचायत मने कोई कोनी बूझदा, किते नुक्कड़ पर मने कोनी खड़ा होण देंदा। तू मेरे तो राह सीधा, तने नू बेरा पाट ग्या था, वा बड़ा है, जाके जान तै मार दे उसने। अरे जान तै तो मैं इब कोनी, जिब्बे मार आंदा, लेकिन रोला यो सै ना, फिर तेरा क्या हाल होगा? मेरा होगा जो देखी जाओगा, इज्जत पे बात आ रही है अपने। देख ले स्याणी, जो तू कहे वो मैं काम कर तो दूंगा, लेकिन तेरा सुहाग है ना, थाना में सिड़ेगा, अपना देख लिए। थाना में तो छुट के भी आ जाएगा, थाना में माणस ए जावे हैं। अगर या बात ना जानते। तू मेरे गेल ही है ना? मैं तेरे गेल हूँ, तेरे पे ना मरदा हो तो मैं मार के आऊंगा। अरे मैं के मर गया, चूड़ी पहर राखी मने, इसी बात करे यार, मने तेरे तै बूझनी थी, तेरी सलाह लेनी थी, वा ले ले। फिर मेरे तै पूछण क्यों आया, तू मार के क्यों कोनी आया? बस तो, ये मैं जानू और मेरा काम जाने। क्यों है तेरा काम? मैं चालूंगी तेरे गेल है, मने मेरी बेइज्जती का बदला ना लेना। तेरी तो भाण है वा, के बेरा तू एक मौका पीछे हट जावे, मैं चालूंगी तेरे गेल है। ठीक है, मेरी भाण है और मेरा दिल पिघल जाएगा। अरे वो मेरी भाण कोनी, मेरी दुश्मन है वा, इब अपने हाथ तै घेटी भींचूंगा उसकी। मेरा दिमाग गरम होने लग रहा है, तान्नू बता दो, लेके जाओगे कोन लेके जाओ? मानना कोनी? कोनी मानू। अरे वो चालूंगी। तेरे भी चोट लाग सके, लठ बाजेंगे उड़े। तेरी जगह जेल में काट लूंगी, मैं मार दूंगी। कोन मानना है? ना, मैं कोनी मानू। चल तो तू आगे और मैं पाछे। आ जा फिर। सीनू, सीनू। जी, वो तो घर में कोन्या। किस जा रही है? घेर में जा रही है। ठीक सै, एक कप चाय बना ले, मेरे रूम में हूँ मैं। लो जी चा। क्या हो गया? कुछ ना होया। उरा आवाज कित है? बोलो। चाय तो बड़ी बढ़िया बनाई। Thank you. बैठ जा, फिर क्या हो गया? के करण लाग रहे हो आप? अच्छा, 2 मिनट बतला नहीं सकते? तो बोलो नहीं। रुको हूँ, घरां कोई कोनी, मौका फायदा ठा लिया। के मतलब है आपका? मतलब, इतनी अनजान ना है, लव मैरिज कर रखी है तूने, बेरा नहीं, इतनी दूर क्यों भाजा, उरे नै आ जा। हाँ, पागल हो रहे हो के? थारे छोटे भाई की बहू हूँ मैं। किसी बात करण लाग रहे हो? देख, मन्ने खूब बेरा है, जो छोरे लव मैरिज करे हैं ना, उनने अय्याशी तै मतलब हो है। और तेरे तो देख, मैं खुद ऑफर देने लग रहा हूँ। और उसमें के धरया है, लुगाइयां ज्यूं रहो है, बाल बधाई, हैं? और वो जिसा भी है ना, मन्ने पसंद है और मैं उसके गेल खुश हूँ। हाँ, तो उसके लिए भी खुश रही जा, छेती मन्ने खुश कर दे। देख, सही कहण ला रहा हूँ, इस घर में रहना है ना, जो मैं कहूँ वो करना पड़ेगा। ना। ना क्या था, मान ले। के करण लाग रहे हो आप? मैं जो कहण ला रहा हूँ, सही कहण ला रहा हूँ। मेरी बन जा, कति राणी बना के रखूँगा मैं। जो आप चाहो ना, वो कदे ना होण दूँ मैं, मेरे जीते जी तो। तू तो ना होण दे, फिर जो चीज़ मन्ने पसंद आ जाया करे ना, उसने हासिल करके रहा करूँ मैं, चाहे अगले की मर्जी हो या ना हो। देख, सही कहूँ, कच्चे कटा दूंगा तेरे ते। मन्ने कोनी रहना आपके गेल। रहना तो पड़ेगा। आज मेरे मन की इच्छा पूरी कर दे। छोड़ दो ना। मैं कितना छोड़ दूं? माँ! सुन तो। माँ! क्या हो गया? क्या बिगड़ी पड़गी? बेबे, वो जेठ जी। के जेठ जी? वो गलत हरकत कर। के बोलण लाग रही सै तू? काला मुंह किए? माँ, के बताऊं तन्ने इसकी हरकत आज। मैं तो बस न्यू कही थी, एक कप चाय बना के दे दे। हैं। मेरा हाथ पकड़ लिया और गला चिपटन लगी। आई, बेहूदी, इतनी हिम्मत पाया के? बेहूदी, मेरा राम जिसा माणस है, तन्ने उसके ऊपर इल्जाम लगा दिया। बेबे, मैं झूठ ना कहण लाग रही, सच्ची बोलूं हूँ। सत्यानाशण, तन्ने अच्छा तरीका सूझ्या यो, हैं? इसका मेरे बेटे ने मरवाओगी के? खसम के ऊपर तू इल्जाम लगा। माणस खाण आली सै या, लुगाई कोनी। मार दो चार। इसकी तो कई दिन तै गंदी नजर थी। बेरा है बेटा मन्ने। गान भी घर छोड़। किसी होवे है ये। अरे शर्म कोनी आई? बेबे, मन्ने कुछ ना करया। इस घर ने तेरे आसरा दिया। देख, मार इसके, मार, मार। एक तो काबू करे रखा है, दूसरे पर डोरे आ रही है। इसका? मेरा भी उजाड़ेगी के? के चाहो तू? उजाड़ेगी मेरा? बता दे। आप तो शर्म कर लो, बता दो ना इन तई सच्चाई। फिर जबान लगा। फिर? तू मार दे माँ इसके दो चार। अरे मैं तो शर्म करे राखी है, बेशर्मी काम तू ही करण लाग रही है। क्यों झूठ बोलण लाग रहे हो? देख, ये भी कौन झूठा बना होया? कितनी जबान लड़ाने लाग रही। अरे क्या हो रहा है? तमे देख लो क्या हो रहा है। थारे बेटे के ऊपर उल्टे सीधे इल्जाम लगा बाबू या। यो घर कोनी, महाभारत का युद्ध हो गया यो। हो गया तो। ठीक सै। यो तो आपे हो गया इस पर की। चिल्लाना मार दी तू। बाबू, जब मैं बताऊं असली बात, मेरी इज्जत खराब हो गई थी आज यार। नहीं, तन्ने शर्म कोनी आवे? एक बेटा काबू कर लिया, इब यो भी। ए, देख ले, इसका नहीं खड़ी। मन्ने कुछ ना करया, यो झूठ बोलण लाग रहा है। न्यू कोनी माने या। बांध दे, सुनो। जी तो सा करो। माँ, इनो। कर ले दे मेरा, जोखिम करना चाहूं मैं। सत्यानाशी। तू है तो कोनी किसे जोगा। क्या होगा? पागल हो रही माँ। मेरा राम जिसे बेटे पर लक्षण लगान जा रही, इसने शर्म कोनी आई? जीभ कोनी पड़ी के इसकी रंडी की? तन्ने शर्म आओ के मैं कुकर मार ला रही हूँ। ठीक मारूं मैं, तेरे भी पाट लूंगी, बाप रे। क्या बोल रहा तू? तू क्या बोल रहा है? राम से भाई पे इल्जाम लगा दे भैया। अरे रुक जा भाभी। रुक जा। बहुत होली बाबू, रुक जाओ एक बार। कुलक्षणी है, कुलक्षणी। हाँ, ठीक है, रुक जा एक बार। मन्ने कुछ ना करा, सच्ची कहण लाग रही हूँ। मन्ने बेरा कुछ कोन करा तने, ये बड़ा है तेरे पे, पर बात बता क्या हुई है पूरी, के कहा ये? ये आपका भाई है ना, मेरे से गलत तरीके से टच करे था। ए माणस खाणी, रुक जा, कहता माणस खाओगी तू, मेरा बट गया हमने। छोरा! शर्म कोनी आई? बात मैं इस पर करूँ बापू, एक मिनट। क्या करा तू बात है? क्या करा तने यो? भाई, मैं कुछ करा, जो कुछ करा, तेरे भाई ने करा है। नजर ना चुरावे, मैं जानू इसने, या क्या कर सके, क्या नहीं कर सके। ओहो, काल के जमूड़ा तू जानण लग गया इसने। झूठ कौन बोलता यो? झूठ कौन बोलता तो सच भी नहीं बोलने लग रहा है। ये नजर चुरा लग रहा है, देखने नहीं लग रहे सामने। ओ भाई, हम सारे गलत सां, अपनी टूम ले और चला जा आड़े तै। क्यों लिकड़ जाऊं मैं? थारा जी करता हो, थम लिकड़ जाओ, या तो आड़े रहेगी, ठीक है? और आगे तो इसका कान लखा भी ना चाहिए। माणस मरवाओगे? जचगी मेरे। और हाँ। मेरे कमरे में रहे, बेशर्मी देखो इनकी। मैं तो इस पर वो है, लंबी ठाडी, इसने देख कौन सकती तू? मैं तो जब तुम लंदूरने पड़ गए, बाहर भगा दूंगा, थाम ये बोलोगे, बहू भी इसी होगी। ये तो किमे गल की ना है। के बात होगी? नू क्यूकर सिर पकड़ के बैठ गई? कुछ ना होया। कुछ ना होया। तो फिर किसी ने किमे कह दी के? ना, ना, किसी ने भी कुछ ना कही। एक बात कहूँ आपसे? मैं ते मार्केट में ले चलूँ ना। मार्केट में ले चलूँ? हाँ, मन्ने ना तीखे पानी के पानी पतासे खाने हैं। आज नू क्यूकर? बेरा कोनी, मेरा मन नू करे है, मैं तीखा खा लूं, खट्टा खा लूं, मन्ने ना बेरा। वो तो खुआ ल्याऊंगा, पर मैं पहला कहा करता जी, तू मिनट में नाट जाया करती। के करूँ इब? ये पहले नाट जाया करती, लेकिन ये पहले वाली बात तो ना रह रही। जो बात है यार, साफ साफ बता ना, स्माइल दे दे के तो तू मन्ने पागल करण लाग रही है। वो तो आप भी ना स्माइल दे पागल हो जाओ हो। तो बात तो बता दे। तो सुनो, आपां इब दो ते और तीन होण आले हैं। के कहवै तू? कौन आ गया तीसरा? अरे बुद्धू, इब भी कोन समझे के? आप पापा बनण आले हो। हैं, सच्ची? फिर तो या बात मैं माँ बाबू ने और बता के आऊँ हूँ। पागल हो गए तू, इब्बे ना बताइयो, वे खुश कोनी होंगे। अरे पागल, या खबर सुन के तो और भी ज्यादा, के बेरा वो पुरानी बात ने भूल के आगे तने अपना ले। ना ना, मन्ने डर लागे है। क्यों, ये पीछे भी जेठ जी वाला वो हंगामा हो गया था, और मैं ना चाहूँ कि इस घर में और कलेश होवे। अरे कुछ कोनी होवे, माँ बाबू खुश होवेंगे। आप समझो ने, आप मानते क्यों कोनी बात ने? मन्ने डर लागे इन चीजां ते। कुछ कोनी होवे, तू टेंशन ना ले, मैं बात करूंगा माँ बाबू ते। देख लियो आप, मन्ने ना बेरा। स्याणी, तन्ने अगर इतना ही डर लागे ना, तो चल अभी बाहर रहने लग जावांगे, अपने छोटा सा परिवार में खुश रहांगे। ना ना, मैं किते ना जाऊँ माँ बाबू ने छोड़ के, चाहे वे मन्ने अपनाओ चाहे ना अपनाओ, रहूंगी उरे। तू किस माटी की बन रही है? इतना सब जुल्म सहन करके फिर भी तू उन्हें की तरफदारी करे है, उनके बारे में इतना सोचा है। और बाकी मैं बहुत खुशनसीब हूँ जो मन्ने इतना सोचण समझण वाली वाइफ मिली है। बाकी तू अपना खाण पीण का ध्यान रखिए, ठीक है? ठीक। क्यां तै खड़ी है, के देखै है? हैं? किमे ना माँ। फिर काम कोनी? वो चाट का डेगचा चूल्हा पर बळ गया धरया धरया। घेर में कोन धर के आणा वो? माँ, मेरे तो वजन उठदा कोनी, दिक्कत होवे है। इस पे क्यों उठेगा माँ? काम करने में छोड़ राखी काम नौकरानी। गोली लाग रही सै तेरे, हैं? क्या हो रहा है बता? या क्यों बोल लगी? गोबर फंस गया मुंह में। देख। ये बोल दियो तो। माँ, समझो आप, मेरे तै कोन्या होता काम है। तो कह रहा, खांदी कोनी 2.5 सेर पक्का? मरूंगी तेरे। होंदा कोनी काम है। समझो, समझो, समझो। बावली बना दी। भाभी, के करण लाग रही हो? ठीक करा, हाँ। अच्छा, इन बातां में मेरे ले आके काम धंधे की भी ना कवा के इसने। तो भाभी, तम इसकी हालत का भी तो थोड़ा ध्यान रख लियो। हालत ने क्या हाड़ पाट रहा है इसका, 2.5 सेर नाज खाओ तो दाल कोन दिखदी। किलो पक्का दूध पी जा सै। वो सारी बात मैं बताऊंगा, पहले तम बाबू ने अर भाई ने सारां ने बुलाओ। के बताओगा ऐसा तू? बुला तो ले माँ, कदे तो सुन लिया कर। सोनू का बाबू। हाँ। कित मरया रह सै पूरा। हाँ। सुन ले इसकी के कहता लाल। के सुनो इसकी? नई बात, नई बात घड़ रहा है बापू। नई बात इसी है बाबू, तम जिस घड़ी का इंतजार करण लाग रहे थे ना, वा घड़ी आ गई। अच्छा, इसका मतलब या घर छोड़ के जाओगी? माँ, ठीक से चल जाएगी तो रांद कटेगी, रोज रोज निकला तो पंडा छूट जाएगा। ना ना भाभी, घर तै कोनी जांदी, तू दादी बनण आली है माँ। हैं? हाँ। के कह बेटा? दादा बनण आला बाबू। अच्छा। या बात बताना चाहूँ था मैं। या तो बड़ी खुशी की बात सै बेटा, फिर क्या खातर जाण देवांगे हम इसने, हैं? अरे बेबे, जो होगी सो होगी, छोटी भाण की रात ध्यान रखूंगी, कोई दुख ना आण दूं तने मैं। अरे बेटा। क्या? मैंने कही थी ना माँ ने बता दे। मैं क्या करूँ? तो मन्ने तो डर लागे था इनका। वो तो ठीक सै, फिर तन्ने कदम ठाया क्यों? भाई, मैं कितने दिन तक कोशिश करी रहा था बताने की ना। बाबू ने तो मेरा ब्याह होया उस दिन तो बोल्या ही कोनी बाबू। माँ भी मुंह फुलाई हांडी जा, भाभी मन्ने पूछना ही छोड़ गई, और तै तो मन्ने जाणदा ही कोनी, जणू इस घर में मैं हूँ भी। मेरी बात तो सुन दे एक बार। पर बात नू थी भाई, मैं अपनी ड्यूटी पर ताण लाग रहा था और या मरण जावे थी। और बाबू के दिए संस्कार है भाई ये, कि किसे मर्द की जान बचदी हो तो बचाणी चाहिए। बस मैंने उन संस्कारां का पालन करा है। भाई। बेटा, मन्ने माफ कर दे। ना बाबू, मैं तो बहुत गलत समझूं था, लेकिन मन्ने कोनी बेरा अक मेरा बेटा इसा लायक सै। बहुत बढ़िया बेटा, इसे इसे बेटे भगवान सब ने देवे, इज्जत बचाई सै एक कन्या की। और बाबू, ये गलती मैंने करा थी उस दिन, इसने मेरे को गलत नजर नहीं डाली थी, मेरी नीयत में खोट था। और बेटा, बहुत बड़ा गुनाहगार हूँ तेरा, माफ कर दिए मेरे ताई। हाथ ना जोड़ो, मन्ने आप तै हमेशा ही अपना बड़ा भाई मान्या है। प्रीति, मन्ने भी तेरे ऊपर बहुत जुल्म ढाए हैं, मन्ने भी बड़ी बहन मन्ने माफ कर दी। अरे बेटा, मीठा मुंह करवा दे सारयां का। जाऊँ माँ। हाँ। कौन है भाई तू? सोचे थी तू अक हम ढूंढ कोन सकां, हैं? पर यार, बेशरम, आड़े बसा रखे तन्ने। अरे, कौन है तू? पकड़ इसको। अरे, मार इसको। मार इसको। क्या है रे? कौन है भाई तू? हमारी बहू को किस तरह इसका भाई सै। क्यों? भाई होगा इसका। फिर है। हमारी बहू सै। बहू सै, किसकी बहू है? म्हारी। तो तेरा लग रे। कौन छोरा तेरा? तू कौन है रे? मैं इसकी भाभी। होगी इसकी भाभी। के लेना देना? के लेना देना जी? चल। आराम से बात करो। बैठ जा। तू आंदे मारन लग गया। ये बात बताई है? बता रखी है बात है, इसने म्हारी माटी पिटवा रखी है, मैं जान तै मारूंगा। मेरी बाहण है या। फिर तेरी बाहण है तो। हाँ। ये बात है, हैं? तेरी घरआली है ना, तेरे तै पहले मेरी बाहण है। ठीक है? भाई। एक मिनट रुको, रुको सारे। इसने करा के है इसा, तू मारण लगे इसने? इसने करा के? इसने खड़ी बेइज्जती करी थी म्हारे गांव में, मंडप में तो बाजी थी यार। एक मिनट। ना, ना। भाई। चला जाइए इधर तै और। एक मिनट रुको माँ। ना सब पता नहीं जाएगा। इसने क्या कहा? तेरे छोरे की गलती कोनी दिखे? मंडप में तुम्हारी छोरी ने बचा लिया। मेरे छोरे की तो इज्जत राखी थारी। तेरे छोरे ने एक बार भी इसने मुंह बूझी के ज्यादा इज्जत तो है। देख मैं बोलूं ना, चिंता ना करे तू। एक बार भी ने कोशिश करी या कित की सै, कित की नहीं, कित इसका घरबार सै, हैं? मरे थी। के? या जीवे के मरे है। हम तो पूछते पूछते आ गए। ठीक है। भाई, एक मिनट। चुप हो जा। चुप हो जा। अरे माँ बाप जाए पाछे, अरे मन्ने तो ओड़े के पाली थी, और तन्ने एक बार भी कोनी सोची भाई के बारे में। सही कह है भाई तू, मन्ने छोटी तै लेके एड बड़ी तन्ने करी है। अर चाहे तू बेशक मार चाहे छोड़, लेकिन एक बार मेरी बात तो सुन ले। सुना, सुना, या एक असर बात सुनानी को और मैं कर के सकूं, हैं? भाई। तेरे पूरे गांव में भी बेइज्जती, और यो देखियो समाज, आड़े भी बेइज्जती, बोल के कहना चाहो है? भाई, तन्ने तेरी बाहण पे जमा भी विश्वास कोनी के? तन्ने लागे है कि मैं इतना बड़ा गलत कदम उठा सकूं? मन्ने नहीं बेरा था कि मेरा भाई मेरे पे जमा भी विश्वास ना करता। तो बेटा, ऐसा के हो गया था? बता तो। होया नू था कि उसके बापू का फोन आया कि बेटा, हम तन्ने इब कोनी ब्याह सकते। क्यों? उनका छोरा घर छोड़ के भाज गया था किसी और गेल। अरे भाई, मन्ने तेरी इज्जत प्यारी थी, तो मैं तो जीना भी ना चाहूँ थी, इस मारी गाम छोड़ के चली गई थी मरण खातर। पर बेरा कोनी भगवान ने इसने क्यूकर भेज दिया अर मेरे ते बचा के उरे लियाया ब्याह के। बता, मेरा कित कसूर रह गया? ठीक सै। यो कि मैंने इसके गेल ब्याह कर लिया। बेबे, तेरा कसूर यो है, जिब आगे तै फोन आ गया था, तू चुपचाप फोन सुन के अर अपने मरण चाल पड़ी, चुपचाप मंडप में तै उठ के ने, तन्ने एक बार भी कोनी सोची, अरे मेरे में के बनेगी, कम तै कम मुंह तो फूक कर है, वो बात मन्ने देखनी थी, अक भाई मैं के करूँ और के नहीं। भाई, तेरी गांव गोंड में बेइज्जती होती और मैं ना चाहूँ कि कोई तेरे तै न्यू कहवे कि इसकी बाहण में ही कोई इनका कमी होगी। जब ही तो बारात लेके ना आए अगले, जब करके गई थी मैं तो। बेबे, आज तक मैं तेरे बारे में इतनी गलत सोचा करता कि मेरी बाहण इतनी खराब है, इतनी खराब सै, और तन्ने मेरी इज्जत खातर, मेरे खातर अपनी जान देने की कोशिश करी। बेबे प्रीति, ते बाकी जो भी ठीक सै, तन्ने ठीक लाग्या वो कर लिया, और तो मेरे पे किम्मे चारा कोनी। तेरे भाई ने बेबे माफ कर दे। भाई। ना। मन्ने तो तेरे ते माफ कर रख्या था। भाई भाई ने नहीं, भाभी ने भी माफ करी दे। भाभी, किसी बात करो हो, तमने पाल दी, ओड कर दी, इतना ही फर्ज था। और मैं तो खुश हूँ कि इस खुशी के मौके पे मेरे भाई भाभी घर ना आए। रिश्तेदार, खर्चा करने का टाइम आ गया है। तो हम कद नाटे? तू मामा बणन आला है। यो तो बहुत खुशी की बात सै, यो तो कहा करे ना, बाकी यो दिन तो परमात्मा सब नै दे। अरे सोनू, मिठाई का डब्बा लिया, इब काम ना चाल है। जाऊंगा। ताम ए खड़ी खड़ी के सुणो हो, रोटी बणाओ, रिश्तेदार घर आ रहा है। अरे बेटा, ब्याह आला माल बच रहा सै ना, वो सारा ही चूचक में दे दिए। ठीक सै ना, मैं तो बाट देखूं सूं। चल बेटा। हमने कुछ ना चाहिए, संस्कारी बहू चाहिए थी, वो हमारे घर आ गई। और न्यू कहा करें, ये तो संजोग का ही रिश्ते होया करें। इनका न्यू लिख रखा था, ब्याह हो गया। अरे पर कहा करें ना, थारी किस्मत बढ़िया कोनी, या किस्मत मेरी बढ़िया है। अगर टेम पे यो नहीं मिलता मेरा जीजा, हाँ। सोनू, तो या के बेरा कड़ै कुआं में पड़ै, झेरे में लिकड़ै, के बेरा कड़ै रेल की गाड़ी के नीचे आवै। मैं तो परमात्मा का शुक्रिया अदा करूँ, यो मिल गया, और इसके गेले मिल गई। चलो, खुशी का मौका है। संजोग का रिश्ता है। ठीक सै बेटा, भला हो। राम राम जी सारा नै। भाई, हमने एक छोटी सी और इमोशनल वीडियो बना ली है। भाई देखो, किसी का रिश्ता हो जाए है, दुल्हन मंडप पे बैठी हो है, उस टाइम छोरा घर तै फरार हो जाए, फोन आ जाए, भाई हम नहीं आ सकते बारात लेके, ये चीज गलत हो है। भाई इज्जत छोरा की हो है ना हो, लेकिन छोरी की बहुत ज्यादा हो है। उस छोरी के ऊपर दाग लाग जाए है कि हाँ, जो कोई कमी थी, जिब इसके बारात कोनी आई, अगले नाट गए। ये काम मत करया करो भाई। जे किसे छोरा छोरी नै प्यार हो ना, तो आपके माँ बाप नै पहले बता दिया करो कि जेड़ा रिश्ता करो हो, हम लोग राजी कोनी, हमने देख रखा है। वो उड़ै ब्याह देंगे, लेकिन घर तै बाहर जाओगे, दो परिवार बेइज्जती होगी, कुणबाणी हो जाएगी, गांव समाज में माँ बाप के सोचेंगे, उनकी के इज्जत रहोगी, उस इज्जत का ख्याल करा करो भाई। और भाई देखो, नया चैनल है, थोड़ी मेहनत तुम भी कर लो, ज्यादा ना, बस वीडियो नै शेयर कर दिया करो, कमेंट कर दिया करो, लाइक कर दिया करो और सब्सक्राइब कर दिया करो। सब्सक्राइब कर दिया करो। भाई, थारा सहयोग की बहुत ज्यादा जरूरत है। सिन्नू जी ने आपका चैनल चालू करा है, तो जिस ढाल हम मेहनत करण लाग रहे हैं, उसतै दुगनी मेहनत इनकी है। खर्चा ठावैं हैं, इतने आर्टिस्ट बुलावैं हैं, इतने लोग पेट पालण लाग रहे हैं, तो भाई, थारी थोड़ी मेहनत हमारा घणा ही फायदा करेगी। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।